गंबर असां टंडो मस्ती ॻोठ सां लधो खान जोगीअ में मौजूदु आहियूं, जिते जेको आहे लॉकडाउन हुजण सबबि खतरे जी बि जेके जोगी फ़क़ीर आहिनि उहे घरनि ताईं महदूद आहिनि। उन हवाले सां सिंध हुकूमत पारां हिननि जी का बि वार न कई वई आहे। इन हवाले सां समाजी तंज़ीम मेहर शाह जिलानी फाउंडेशन पारां इमदादी सामान पहुचायो आहे। अचो त हिते जेके मौजूदु जोगी फ़क़ीर आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदा आहियूं। साईं जेको हिननि खे कुझु सामान मिलियो आहे साईं हुसैन शाह जा असां तमामु घणा मेहर शाह फाउंडेशन जा थोरा हितां हुजे हिन फ़क़ीरनि जा लॉकडाउन जे करे तमामु घणा हिते फ़क़ीर ग़रीब आहिनि। असां सिंध गवर्नमेंट खे ऐं मर्कज़ी गवर्नमेंट खे अपील था कयूं न हिननि खे ॿनी आहे न ॿारो आहे। लॉकडाउन जे करे हिननि जो किनण बिनण हर शइ बंदि पई आहे। हिननि खे हिननि जी माली सपोर्ट कई वञे। असां सिंध गवर्नमेंट खे मर्कज़ खे इहा अपील था कयूं। बाबा असां हथ ॿधी अर्ज़ था कयूं जोगी फ़क़ीर हुकूमत खे असां ग़रीब मिसकीननि जी मदद करे राशन पाणी असांखे ॾियनि। असां हथ ॿधी अर्ज़ था कयूं बाबा महिरबानी कयो, कुझु असांखे मिलियो आहे कुझु अञा ॾियो। ॿुधियूं जोगी फ़क़ीरनि जूं ॻाल्हियूं। हुननि चयो आहे त हिन वक़्त ताईं जेको आहे सिंध गवर्नमेंट पारां का बि वार न कई आहे। हुननि जिलानी फाउंडेशन जा थोरा मञींदे वॾनि माण्हुनि खां दरख़्वास्त कई आहे त ख़ुदा असांजी मदद कई वञे। कैमरामैन मुबीन अली हुजण सां गॾु मोहम्मद अली हुजण, अवामी आवाज़ TV गंबर। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।